साँझ जब भइल नु तो नमाज पढ़े के बेरा भइला जादू जी कहियो नमाज सुन ही ना रहा। अब मौलवी साहब अपन भाई धर्म अपन अपन हो चादरा बिछा के अपन शुरू कइले या अल्लाह रसूल अल्लाह बिस्मिल्लाह। अरे जादू जी सोचा तारे के रे भुलाइल 32 गो आई कहता बिस्मिल्लाह। पहले के संहतिया हुआ मौलवी साहब काम ध्यान से होके माने गिन लो ठीक से आ मौलवी साहब आंख बंद करे बड़े उ जन ले कि और ही लय में पढ़े के कहता रहे और ही रेखावत रहे या अल्लाह रसूल अल्लाह बिस्मिल्लाह। अब यादव जी जानते सीधा आदमी जल्दी खिसियाला ना आ खिसिया जाए तो 1 दर्जन आदमी मनावे में लागल है। अब वो नोह बढ़ रहे जादव जी के फैट बांध ले हाथ ना बहरी ले नोह बा कहले कि अंतिम बेर कहता नहीं हम 3 बेर से बेसी ना कहिले मिनिमम से अपन बढ़िया से काम करे के बा माने मिला लो पैसा बा आ उ तो जानता रहे कि निमन से और पढ़े को और कहता है या अल्लाह रसूल अल्लाह बिस्मिल्लाह। ताले जादव जी 3 फाइट नकलूल पर हमर हमर बे चुप चुप भुलाइल 32 गो कहत और 20 मिला 10 गो तो हर नाना कहले हां के जैसे जननी सब तो देवता बोले बड़ो कि हर हर महादेव नहीं खा सकता सही जाने की एगो जादव जी के पंचायत भर में कहीं मुस्लिम भाई के हुए को घर ना रहे आ उनका संहत हो गई 15 किलोमीटर दूर के एगो मुस्लिम भैया से। तो मुस्लिम भैया तनी दिमाग के तेज रहे पढ़े लिखे मैं जादव जी पढ़ल लिखल ना रहे तो इनका के खर्चा करा देश बराबर मुस्लिम भैया कह के चलो संहतिया हो एक बेर कहले कि यार चले के बाटे पटना आ सिवान के रहल है कहले कि हाजीपुर ले ट्रेन से चलो कुछ पैसा ले लिया जादव जी 30 गो रुपया बगली में लेके आ जो ट्रेन में अभी चढ़ता रहे मौलवी साहब के संग तले कोनो पैसा काट ले हलो सोनपुर आओ तो फाका हो गए रहे लोकल ट्रेन आ उनका शौक हो गया जादव जी के मौलवी साहब वो कहले बा पैसा संहतिया हो बाकी लाजे कहस ना सीधा साधा रहले जादव जी।